कथे, ए चपरासी। ए चपरासी। सुनाई नहीं देता है। अतका चिल्लावत हस तो सुनाई नहीं देवय का चपरासी, कहाँ पे है? ए चपरासी। हाँ। थोड़ा ध्यान में रखे रहिबे। अइसे देखत हे। ले, ले, नहीं लगे। कोटे जी, रहन दे ना भाई, के का। बैठ, रहन दे ना, नहीं लगे। नहीं लगे। बैठ, बैठ, नहीं बैठाओ, बैठाओ, नहीं लगे, बैठाओ। बैठाओ, बैठाओ। ए चपरासी। अभी सुनाई देइस, नहीं तो छह गोली बंदूक दिखाए हैं। हाँ मालिक। अभी मैं पूरा गोली भराए दिखाए थे। देखत हूँ तो। हाँ, कहाँ के दादा, तो पाँव पर गोली से डर लगथे। गोड़ा हाथ रगड़े लगथे का मालिक? सुन तो। काय? सोन खान के हो राजा। आज चपरासी ल बला लिस सोन खान के राजा। हाँ, हाँ। के चपरासी? हाँ, सरकार। मैं सुने हवं। कैसे? आज मोर जंगल के उजार कर दे के। कोन हे सरकार, कोन हे? अरे कोन नहीं जानंव मैं, कोन हे तेला। नहीं जानस? मोला गांव के ना। हाँ, हाँ। वो कोटवार ह बताइस हे। अच्छा। हाँ। आज वो कोटवार बताथे। हाँ, हाँ। कि राजा। काई? तोर जंगल के उजार कर दे कथे। अच्छा। तो चपरासी का कथे, ए चपरासी, अइसे खुश ना। कोनो रहे साधु मुनि, चाहे कोनो। हाँ, हाँ। मैं नहीं जानंव। तैं जाए ल पड़ही ओला। हाँ, हाँ। अउ बुला के लाए ल पड़ही। हाँ। तो बात का सुनत हस गा? का कहा तू? चलो। सोन खान के हो राजा, नहीं जाने बाबा के। सोन खान के हो राजा, नहीं जाने बाबा के ज्ञान। सोन खान के हो राजा, नहीं जाने बाबा के ज्ञान। ए प्रेम के चपरासी राजा, बाबा बुलाएगा। प्रेम के चपरासी राजा, बाबा बुलाएगा। तेरे बिहारी तोरे जाना। सोन खान के हो राजा, नहीं जाने बाबा के ज्ञान। सोन खान के हो राजा, नहीं जाने बाबा के ज्ञान। ए छोटे सा, अच्छा से वहाँ के कति बड़े हे, अच्छे कति सब तो देखो। पूरे जंगल घूम करे। अरे, कोनो मेर हो बता। खाए पिए धरे तो नहीं धरे हस? अरे, नहीं, कुछ गा। नहीं, ये तो पेटी पत्ता टोर ना बता। ले बैठ, ले, थक के नहीं दिखत कति बैठे था। हाँ, ये दिखत नहीं भाई। ले बैठ, बैठ। ए, नहीं पाबो त फेर हमला गोली में ढुक दी हमर राजा। देखिए, हमर राजा के छत नहीं है। ऐसे? हाँ भाई। ले चल, चल, जल्दी, जल्दी कर ले भाई, भाई। ले जल्दी जाबो भाई। हाँ, हाँ। का गुटखा धरेच का यार? नहीं, माखुर खुर बनाथच का? अच्छा, तेंदू पाना है का? ले बढ़िया भैया। ऐसे है। हाँ, हाँ। अब का कहा बाबा, बाबा के सुनत कर गा। कैसे? सत्यनाम ला पाए बर जंगल म गए हे। सत्यनाम ला पाए बर जंगल म गए हे। बाबा लकड़ी जलाई, बाबा लकड़ी जलाई। हाँ, हाँ। बस, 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 अब तेज पान दादा। आय। हाँ। ए छोटे चपरासी। चल तो देख, जल्दी टाइम नहीं कहा थे। ऐसे? आओ गा। वाह, ते हे लगथे का यार, तू ती वाह, दिखत ऐसे लगत हे। वाह, ते पेड़ के पाछू में दिखत हे। वाह, ते दिखत ऐसे लगत हे ना? कति का? ओ दीवाल के पाछे देख ना, वो दे। कति, कति? लकड़ी, लकड़ी के दीवाल बने होवत हे। अइसे? हाँ, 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 उही छरा। हाँ, वही तो दिखत, वही, वही। आय ना? हाँ, हाँ, वही, वही। हाँ, इही छरा आय। आय। हाँ। वही दे, छोटे देवराज जी, वही दे, देख, वही दे, वही दे। अच्छा, दिख गे, दिख गे, दिख गे। बाबा ध्यान मा गा, बाबा ध्यान मा गा, ओ तो ध्यान मा गे। वो तो बीच जंगल मा गा, वो तो झाड़ी मा गा, वो पहाड़ी मा गा, वो तो बैठे दिखत हे बाबा, बाबा, बाबा। आय दे छोटे चपरासी साधु आय बैठे। हाँ, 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 इही छरा। ए साधु बाबा। ए साधु। तहीं जंगल उजाड़ करे। काय, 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 काय? काबर चिल्लाता भैया, काय? सुनाई नहीं देवत हे का? अरे सुनाई दे, तबे जागत हे। हमन, हाँ, हाँ। हमन राजा बुलाय त जंगल के उजाड़ के रिचकाथे। अच्छा। हाँ, तोला जाय ले पड़ही। कहाँ? नहीं तोला हमर बिनती ददा, नहीं त हमर जान म खतरा हे। अइसे? हाँ, वो अच्छा से सदा तक गोली धरे बंदूक ददा। ले चल त फिर भाई। हाँ, ले चल, चल। ले चल। आज ओ देवी दाई, हाँ, हाँ, ओ दंतेश्वरी माँ, काबर? हाँ, हाँ। वहीं से निकल के आथे। अच्छा। एती चपरासी के देख, चपरासी। हाँ, सरकार। चले साधु ले दादा जल्दी। चल भैया, चल, चल, चल। चल देख तो धीरे धीरे आज बाबा जी। हाँ। कइसे आवत हवय गा? बाबा जी। के हे बाबा? हाँ, हाँ। हम लोग बहुत नाटक है जो। आज हाँ, हाँ। ओतका मजा के राजा लगे थे। ए राजा रे। हाँ, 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 हाँ। यार, नहीं, नहीं, नहीं। आज ए दे, इही साधु मुनि राज। अच्छा, इही साधु हरे? हाँ, इही राजा जी। ए साधु। हाँ। तैं मोर जंगल के उजाड़ कर देस? मैं नहीं करे हूँ गा, नहीं करे हूँ। तो कोन करे हे? अरे मैं का जानँव भाई, मैं कोन करे तेला मैं का जानँव। हमर गाँव कोतवाल तोरे नाम बताइस हवय। अरे मैं का जानँव भाई। अच्छा? हाँ गा। ओतका म क्रोधित होके, हाँ, सोनाखान के राजा इंद्र सिंह जी कहिथे, ए चपरासी! आज मोर जंगल के उजाड़ करने वाला कोन? हाँ, आज कोई आज हुकुम नहीं चल रहा कोकरो। हाँ सरकार। आज पूरा मोर दुनिया संसार मोर नाम से चलथे काम। सही बात है मालिक, सही बात है। आज कोई रहा है, ऐसा मुनि कोई रहा है। हाँ, हाँ। जाओ मोर देवी के मंदिर में। हाँ, हाँ। जहाँ हाँ, हाँ। ओला भक्षण कर ली, खा ली। अच्छा, अच्छा। कहि के चपरासी ला, हाँ। ए चपरासी, हाँ, सरकार। ले जाओ साधु मुनि ला। हाँ, हाँ। वो देवी के मंदिर में तैं, हाँ, हाँ, हाँ। आज बन्ना दे देवे का आज। हाँ, हाँ। आज देख तो आज साधु, आज चपरासी मन देख तो आज बोली ला मान के राजा के सुन के गए। हो। कैसे बाबा? ए साधु बाबा। हमला माफी करबे दादा, आज तोर जान में खतरा हे। कैसे? छोटे चपरासी। काय? बाबा नहीं बचावेगा। तैसे मोला लागत हे। देवी दाई आज देवी दाई खा दी, तैसे लागत हे। नहीं बचावे लगथे भाई। आज देख तो बाबा ला। हाँ, हाँ। आज कैसे देवी के मंदिर में बदना देवत हे गा। कैसे? बाबा ला बदना देई देवी मंदिर मा, देवी मंदिर मा। बाबा ला देवी मंदिर मा, देवी मंदिर मा। बाबा ला बदना देई देवी मंदिर मा, देवी मंदिर मा। बाबा ला देवी मंदिर मा, देवी मंदिर मा। ना ओकर चाल चले, ना ओकर बोली। ओकर चाल चले, ना ओकर बोली। सोना कहाँ के हो राजा, अरे बाबा, सोना कहाँ के हो राजा, अरे बाबा। ए दादा, ए दादा, मोर बंदूक छूट गे दादा, राजा मार डरही। हमर सुरक्षा बर दे। सुनत हस चपरासी, छुट छुट सुनत हस। हमर सुरक्षा बर दे भाई, ये गंवाबे बर। है ना? धक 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 करत छाती। एकर सेती राजा खा लेती। राजा के करम। एकर सेती ना रे भाई, हमर सुनत हे? खा ले। हाँ, हाँ। आज सुनत हे चपरासी, सुनत हे? काय? आज बाबा नहीं बचावे देवी दाई ला। एकर सेती नहीं, साधु बाबा के सेती नहीं तो राजा खा दे रहितिस भाई। आज ओइसने देख तो आज 12 बजे रात के रोज सोनाखान के राजा हाँ, हाँ। एक पड़वा के जीव रोज देवा। वाह, वाह भैया। वो देवी दंतेश्वरी माँ ला, हाँ, हाँ। वो मंदिर में रोज एक पड़वा के जान ला दे। अउ देख तो ए रोज के खाए टकर हे, आज देवी दाई आज कैसे अपन मंदिर में पहुंचत हवय। अब देवी दाई 12 बजथे रात ह, ओइसने मंदिर में पहुंचथे, अउ जइसने मंदिर में पहुंचथे, ओइसने उस पहला सीढ़ी में पर ला कइसे रखथे, खुलथे गा? कइसे रखथे? हाँ, हाँ। हाँ। आज, आज, हाँ, हाँ। खड़ा हो, हो। हाँ। आज देवी दाई। हाँ, हाँ। ओतका म देवी दाई कांपत। हाँ, हाँ। जइसने दरवाजा खुलथे, हाँ। ओकर पांच हाथ जीभ ह खुल जाथे। वाह, वाह जी। आज, हाँ, विदाई कलकलावत, हाँ, पहुँचथे खाए बर। अच्छा, सोनाखान मा। अउ वहाँ, हाँ, जइसने सीढ़ी बाबा जी के, हाँ, वो मंदिर में रखथे अपन। हाँ। अउ मंदिर में रखे, हाँ, ओइसने दरवाजा खुलते साथ बाबा देखते साथ कहिस कि ओकर जीव पांच हाथ निकल जाय। वाह जी। अउ कहिस, हाँ, हाँ, कि मोर जगह में तैं काबर आए हवस? अच्छा। तैं तो मोर जेठा आस, तैं तो आज पुरुष आस, तैं मोर बड़े आस, तैं मोर तीर में काबर आए? काबर आए हे? मोर तीर में तोला नहीं आना रहिस मोर जगह में। हाँ। बाबा गुरु घासीदास जी कहिथे, हाँ। मैं काय आए हंव, आज देख तो तोला रोज के पड़वा के जीव के दान देवत रहेंव। हाँ। आज ओला मोला खाई बनाए बर। हाँ, हाँ। तो मोला खाए बर देख, तो मोला खाई बनाए बर तो राजा भेजे हे। हाँ। तैं मोला खा ले कहात हे बाबा जी। वाह, वाह जी। ओतका मा हाँ, हाँ। क्रोधित होके। हाँ। हाँ, हाँ। क्रोधित होके देवी दाई कहे, हाँ, हाँ। आज अइसे, हाँ। आज मोर जेठ बड़े ला, आज तक तो मोर जगह मा मोर अपमान करे बर, हाँ, हाँ। आज वो भेज दिस ओ राजा ला। हाँ। मैं जा सराप दे हंव कहिके देवी दाई आज कइसे पहुंचत हे? अच्छा जी। आज ओकर मन कइसे पहुंचत हे? हाँ, हाँ। अउ छोटे चपरासी, बड़े चपरासी। हाँ, हाँ। आज वही में आज सोनाखान के राजा वीर नारायण सिंह जी। वाह, वाह जी। आज ओकर, हाँ, हाँ। अनेक प्रकार के कुटुंब परिवार, हाँ। बेटी बेटा, अउ सबो झन आज देख तो आज ओकर बीमार पड़त हवय कहा। वाह, वाह जी। अउ बड़े बड़े डॉक्टर मुनि बला लिस, हाँ, हाँ। लेकिन वहाँ ठीक नहीं होवय कहत हवय। वाह, वाह जी। अउ देवी दाई सपना देथे ता। काला? काला देवय सपना? ओ सोनाखान के राजा। अच्छा जी। कही? हाँ। कि जा, आज तैं मोर, हाँ, हाँ। जेठ के भेज के, हाँ, हाँ। बहुत बड़ा तैं अपमान करेस मोर। हाँ। तोला माफी मांगे ला पड़ही, तोला अइसन नहीं बचावंव कहा। अच्छा जी। ओतका मा सोनाखान के राजा कहिथे, हाँ। ए चपरासी, आज बहुत बड़ा, हाँ, हाँ। सपना देखे हंव। कइसे? आज दंतेश्वरी माँ, हाँ, हाँ। आज मोर बाल बच्चा एकरे नाम से ठीक नहीं होवत हे। अच्छा। आज चलो बाबा के चरण में जाय ल पड़ही। हाँ, हाँ। ओकर कोन बाबा? ए चपरासी, चल ओ बाबा जी कहाँ दंतेश्वरी माँ मंदिर में जाबो। हाँ, हाँ। ओकर माफी मांग लेबो का। आज राजा ह सुधर गे हे, कइसे लगत हे भाई? चलो चपरासी, चलो चपरासी। चलो चपरासी, चलो चपरासी, बाबा मंदिर में जाबो। ओकर चरण में जाके, ओकर चरण में ओकर चरण में जाके, चपरासी मन लगे थे अब। सोनाखान के राजा कहिस, "ए चपरासी, काय सरकार? चला ओकर चरण में जाबो।" हाँ। अउ ओकर चरण में जाके, हाँ, हाँ। अउ शीश झुकाबो, हाँ। अउ माफी मांगबो। चला भैया। वो जरूर दिही कहिके। हाँ। आज देख तो सोनाखान के राजा ओकर चपरासी बाबा के चरण में आगे गा। वाह, वाह जी। ए बाबा। हाँ। हमला माफ कर देबे बाबा। हाँ। हम नहीं जानत रहेन बाबा, आज वो महान पुरुष पिता के आज हम नहीं समझ पाए। नहीं जानेन बाबा, नहीं जानेन बाबा। आज तोर महिमा के मैं नहीं जाने बाबा। हाँ। आज मोला माफी दे देबे गुरु। माफी दे देबे बाबा। कहिके आज देखते आज चरण में ओकर गिर गे। हाँ। कि बाबा आज के बाद ऐसे गलती नहीं होय बाबा। नहीं करन बाबा। बाबा गुरु घासीदास आज देखते आज मान अमान लेके समान बना के आज ओला आशीर्वाद देवत हवय। वाह, वाह जी। ठीक है। हाँ। अउ देख ले चल बतात हंव। आज देख तो सोनाखान के राजा वीर नारायण सिंह जी ला। हाँ। आज दे दी अमृत देवत हे। हाँ। अउ सब झन ला कहिस कि चाहे आज तैं एला धर के मोर नाम के तैं दिल बना लेबे, अउ सब ला तैं ह पिला दे। पिला देबे बाबा। अउ तहूँ पी लेबे तर जबे। वाह, वाह बाबा। आज ओकर अमृत पाके। हाँ। बोल पूज्य घासीदास बाबा की जय। जय। ओकर चपरासी घलो ह ठीक हो गे। अच्छा। बिल्कुल चंगा। हाँ। चलो राजा, चलो, चलो चपरासी, चलो। चला भाई। स्वागत है। आज, हाँ, हाँ। आज सोनाखान के राजा हाँ, हाँ। निकल पड़िस। अब देवी दाई, हाँ, हाँ, तो समस्त ग्रामवासी मिलके बाबा जी के चरणों में श्रीफल और साथ में 101 रुपये के सप्रिय भेंट करे हैं। तो समस्त ग्रामवासी के संत महंत मन ला, और ज्ञानी पुरुष मन ला,